अरे वहीं का चलिया? जेमणा चला नी। तो जेमणू आई है, पत्तल दुना दुना आई फेंक्या है। आई फेंक्या? कई वहाँ जिमाओगा अपन का, चलो। आई जा। अरे, असो कई करा? दम भराई गयो। दम भराए? 50 पत्तल को एकलो खाई गयो ना, दम भराई रह्यो इक। दम खाई लेता। अरे, म्हारी बात सुन, ये चाय जी का पीछे दौड़ने की आदत है ना थारी? हाँ, बेन थी म्हारी, वहीं से आई थी। हाँ, बेन थी। देखियो हो, एक मजा लूँगा, डराऊँगा। तू या ज आदत थारी खराब करया कर जो करनो वो। अच्छा, चाय जिक पे मत दौड़या कर, थके इतनी बार समझाऊं पर अक्कल नी आओगी। म्हारा काटना को मन करे। अरे काटना को फिर दी पाड़ा को कोई है जो। कहाँ रही गयो थोर तू? अरे म्हारे तो देखो बड़ा टायर दिखी जाए तो मुतने को आनंद ही कुछ अलग रे। नहीं यार, छोटा आप नी मुतता? हाँ, हाँ, बड़ा टायर चाहिए। क्या रे संजू? न्या, न्या। हाँ। थारो कहाँ की गाड़ी मुतने को मन हो जा? अपना तो मोटरसाइकिल चाहिए। नहीं यार, हूँ तो नहीं, सिर्फ फोर व्हीलर होने कहाँ की भी। ओ गोपाल दा, यो बता कि थारो कहाँ की गाड़ी मुतने को मन करे? फोर व्हीलर जो अच्छी नई, अच्छी कीमत वाली उपज। कीमत वाली, यानी कदी कम कीमत वाली दो एक दन नी आई फिरी? 8 दन तक रोकी भी सकतो है। 8 दन? ओ थारी, पट्टा वालो कुत्तो बैठो है यहाँ तो। ये तो खाई भी खूब है। रिक्शा नी उलझो, आज तो म्हारा साथी ना भी नी है। ओ भाई, ओए, ओए, देख, एक कल्ला का देखन मत डराए। देख, हूँ समझी जा। देख, रुक, तू रुक, तू रुक, म्हारा साथी ना के बुलाई लूँ अभी। रुक तू, रुक तू। अरे, तुम्हारा डाक साहब का यहाँ की रोटी खाया जाता है, वो बंद हो जाएगा हापणो। सही की रियो यो। अब जिमणा नी हुई रिया। जिमणा भी बंद है। चला अपन तो कोई घर रोटी खाया आवांगा। पनातल ना भी नी फेंकी रिया। अरे अभी जिमणा बंद है रे। बंद है? हो। अरे तम यहाँ बैठा। अरे यहाँ कई बैठा यार तम? कई? अरे वहाँ उन्हें कुतरा ने मारियो, मारे उन कालिया कुतरा ने, जो उन्हें मैडम को पालतू कुतरो है उनने। चल, चल, जल्दी चल, चलो। चल, चल। अरे अपनी बिरादरी को जे कुतरो कुतरो कई करे। मारियो उनने, मारा घसी घसी ने मारियो है माँ। अरे यार, यार देख तो नवी नवी स्लिप भरी बटना में कितना मजा आई गया था एक पर। हाँ, चलो यार, वो मारियो उनने। अरे अपनो दोस्त है यार, चल तो भी जात्रा सुधारे ना आऊंगा अभी। चलो। काटी खानू सकलान मिले। लथोड़ देनो होगा आज। कितना गंदा हो गया है तू, किससे लड़ाई करी तूने? अरे चल रे, वा दिख रही हो कि मैडम, वा भाटा की दी पाड़ा है। क्यों? हाँ। अरे ये सब तो ठीक है, अब रोटी खाना चलो। अरे रोटी भी खावा, यो घर यहाँ मांगी ला। अरे यहाँ वो लठ लठ मारा यार। अरे पेना भी आयो थो तो उन्हें मायने दी, दो रोटी दी मके। मांगो, अरे मांगो। तू ज मांग फिर। हाँ, मांगो। यो, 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 यहाँ मांगी ला रोटी। अरे नहीं, नहीं, अहीं नहीं चला यार। ये क्यों? लाल बाटल ना पड़ी है यहाँ। तो कई हुई गयो? अरे, म्हा मासिक छोरो है नी, चार पांच बाटल उलांगी गयो थो। तो ये बादला बिजला होए नी, तो का पाँव खूब दुख है। हूँ तो नहीं जाऊँ यार। अरे तू, अरे तू। कई नहीं होए उकसे। हाँ, हाँ, नहीं, तम जाओ फिर दोई। अरे भाई, ये मनख्या ना है नी, बहुत चालू है ये मनख्या ना। इनने अपनी बिरादरी में गलत हवा फैलाई दी, डर भर दियो है। अन असा के बाटल रखी दा तो ये आवेगा ही नी। हूँ तीन चार बाटल उलांगी गयो, कई नी हुयो। चलो। अरे अफवाह है, अफवाह, डर भर दियो इनने अपना लोग ना में। हम तो फिर भी नी जाऊंगा, दोई तम ही जाओ। हाँ, जाई रहे हम। हाँ। चलो। चलो। मत चिल्लाए, बैठी जा पेला। अरे चुप रह रे, कहीं टीबा टीवी देखता होगा। भागे देगा। क्यों रे? तू ज्यादा होशियार बना है नी? क्यों? जब उने रोटी दी तो फिर क्यों भूक्यो ऊपर? अरे असो क्यों, मने क्यों रोज दजे यूं। तो ऊका कई समझ पड़े, अपन कई बोली रिया है। हाँ, नी पड़े। असा टाइम पे बोलनू नी। हाँ। नी तो दी पाड़े, कोई लट की दे, कोई दगड़ा की दे, तो कई है। चल उनका बताओ अपना उनका। बताई दा। हाँ, कि नी बताऊं ना, असो सोचा कि अपन उनको कहूं उलांगो मत, हमारा भी पैक दुख है। नहीं, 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 नहीं। असा करी करी अपन ही लाया करां, खाया करां। अपना साथ वाला है। तो फिर ये डरी क्यों गया? अद्दी अद्दी दी दांगा उनका भी। चल फिर। ये ले आया हम, देख रोटी ले, अद्दी अद्दी ले लो। हम तो कई लो एक पग। हाँ, हम भी नी लाया, तमारा पग दुखेगा। अरे ली लो, देखो, मानी जाओ, भूखा मरोगा दन भर। ली लो, कई नी होय, खाई लो, खाई लो। हाँ। चलो भैया। चलो। कई गया? हवा, वो मैडम ली जाई री, उन्हें कालिया कुतरा का एक मारियो थो ना संदीपिया का। तब मारियो थो तो मैडम का साथे अपन कसा मारांगा उका? एकलो रेगो जदे की फोकट नींद खराब कर दिए। सोई जाओ, सोई जाओ। कई है? उन्हीं गली को कुतरो आई गयो थो। कहाँ है? चलो तो, चलो तो। चल, चल, कहाँ को आई गयो है? भागी गयो कई? हाँ। पकड़े तो जातो नी था। थोड़ देता। अपना इलाका में कसे ही जाए? चुप रे। अरे, ओ संदीप का कई खाई जद देखे जद। हैं। ओए, वो बैठो, वो कालो कुतरो, वो नी मैडम को। हाँ यार, लथोड़ दो, लथोड़। अरे रुको, रुको, असा नी आओगा कब्जा वो। तम दोई में जाओ, पीछे से पकड़ो, हम दो ऐसा आवा ने। हाँ, हाँ। जाओ तो जल्दी। जाओ फटाफट। चला, रोटी लेने चला वहीं। हूँ तो मारी जगह है कि हूँ तो लूँगा यहाँ से। दे दे कहीं यहाँ से। हाँ, मारे एक बार में दे। अरे चुप रह, ले आवा है भी तो। देखे, लई दी। हो, लई दी तो कई काम की बिना चोपड़ी। अरे अपन का घी बंद है नी। हाँ यार। कुतरा ना के घी है नी। वो तमान नी लो मारे भाई जगह पे कई। अरे यार, थारो कई लुटाई रहो, जाई रहो तो गाड़ी वालो। तो थारा बाप को लुटे तो का बच्चे दौड़ीन? या ये तो थारी पूंछ भी तोड़ी गयो। रुक, रुक, एम्बुलेंस को फोन लगाऊं, रुकी जा, रुकी जा जरा, अभी, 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 मत घबराए, मत घबराए, अभी बोले लगा। हेलो एम्बुलेंस, हमारा बड़ा कुतरा पे गाड़ी चढ़ी गई है, ठोकाई गयो, जल्दी आ जाओ यहाँ। हाथ में।